करी का उपाय। दिया कैसे बारल जाई घर ही छूट गइल सालाई। दिया कैसे बारल जाई घर ही छूट गइल सालाई। अगरबत्ती कपूर ले आइनी अड़हुल फूल। होइल बा भारी भूल करतानी कबूल। अरे बुद्धि बाटे फेल सखी करी का उपाय। दिया कैसे बारल जाई घर ही छूट गइल सालाई। दिया कैसे बारल जाई घर ही छूट गइल सालाई। बेर पूजो के होता देर घरे जाइब तो बात सुनी के पड़ियो ने। पहिल गद बेर पूजो के होता देर घरे जाइब तो बात सुनी के पड़ियो ने। अरे तोहरे जल्दी बाजी से हम बहिनी भुलाई। दिया कैसे बारल जाई घर ही छूट गइल सालाई। दिया कैसे बारल जाई घर ही छूट गइल सालाई। Music by DJ Vikas. जारी तेस शर्मा के लगावा फोन। और शादी खाती ले ले वही है गजरा कौन। लकीरा जारी तेस शर्मा के लगावा फोन। और शादी खाती ले ले वही है गजरा कौन। अरे दोसर चारा नइखे अब उन्हीं से मंगवाई। दिया कैसे बारल जाई घर ही